सिल्लाथु एकादशीयात मि एकादशी धकाः धाइसा थ्व खुन्हु भिंद्यः न्हिच्छिया छुं हे मुनसे अपसं च्वनी धकाः धाइ। थुकिया कन्हय् खुन्हु सिल्लाथु द्वादशी खुन्हु भिंद्यःया विशेष पुजा यानाः भिं द्वादशी हनीगु चलन दु। अपसं च्वना बिज्याःम्ह भिंद्यःयात चापुजा लिसे थीथी पुजा द्वादशी खुन्हु याइगु परम्परा दु। थ्व हे झ्वलय् यलय् बृहत् रूपं भिंद्यः पुजा जूगु दु। यलय् दँय्‌दसं क्वन्ति, कनिबा, छाबा, मंगः, भिंछेबहाः, तलाछेँ, इखालखु, भिंद्यःलाछि, नुगः व हौगः त्वालं पालंपाः पाः कयाः द्वादशी खुन्हु पुजा ब्वनीगु चलन दु। भिंद्यः पुजा परिक्रमा मूल व्यवस्थापन समितिं दँय्‌दसं छगू छगू त्वाःयात पाः बीगु खःसा थुगुसी यलय् च्यासः भिंद्यः लाछे त्वाःया व्यवस्थापनय् भिंद्यः पुजा जूगु खः। भिंद्यः पुजाया झ्वलय् यलया प्यम्ह मू भिंद्यः नाप थीथी थासय् पलिस्था यानातःपिं भिंद्यःया पुजा याइगु खः। आः किवंया भिंद्यः पुजा न्ह्याकेगु लागि नुगः त्वाःयात पाः ब्वनं लःल्हाःगु दु। बुद्धं शरणं।